नमस्कार, जय जोहार। आज आन हमन तरीघाट, तरीघाट में शहीद वीर नारायण सिंह जी के शहादत दिवस के उपलक्ष्य में आज मूर्ति स्थापना शहीद वीर नारायण सिंह के ग्राम तरीघाट में होए हे, जेमा जोहार छत्तीसगढ़ पार्टी के दुर्ग जिला अध्यक्ष मधुकांत साहू अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दुर्ग जिला महामंत्री बबलू साहू जी उपस्थित हे। चलो कुछ गोठ बात करथन हमर अध्यक्ष अउ महामंत्री जी से। जोहार छत्तीसगढ़। जैसे कि आप मन जानत हो कि आज 10 दिसंबर के बेरा है, शहीद वीर नारायण सिंह जी के शहादत दिवस के बेरा है, जेमे हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना व जोहार छत्तीसगढ़ पार्टी मिलके आज ग्राम तरीघाट में हमर शहीद वीर नारायण सिंह जी के मूर्ति की स्थापना हमन करत हन पूरा समस्त ग्रामवासी के द्वारा। मूर्ति स्थापना करे के उद्देश्य ये है कि भारत जब देश आजाद होइस तो ओमे तमाम हमर योद्धा वीर मन, स्वतंत्रता संग्राम सेनानी मन भाग लिस, जेमे हमर छत्तीसगढ़ से शहीद वीर नारायण सिंह घलो ओमे हिस्सा अपन भाग लिन, जोन सोना खान के मालिक रहिन, जोन आदिवासी समाज के नेता रहिन, जोन भारत देश के आजादी में अपन महत्वपूर्ण भूमिका निभाइन। लेकिन आज ऐसे का होगे कि हमर छत्तीसगढ़िया पुरखा शहीद वीर नारायण सिंह जी ला वो सम्मान आज हमर देश में नहीं करे जात हे। अगर देखा जाए तो स्वतंत्रता संग्राम सेनानी सबो वीर मन रहिस, लेकिन आज हमर पुरखा के साथ ये सम्मान हमला नहीं दिखत हे। ते पाए के आज हमन चाहत हन कि छत्तीसगढ़ के तमाम जिला, तमाम पंचायत, तमाम गांव में हमर जतेक भी पुरखा है, छत्तीसगढ़िया पुरखा है, ओकर मन के मूर्ति की स्थापना, ओमन ला सम्मान सहित हमन ओमन ला स्थापित करत हन, ओकर जगह में ओमन स्थापित करत हन। और हमर मन के का स्थापित करना, बल्कि ओकर द्वारा हमन खुदे स्थापित होथन, छत्तीसगढ़िया मन स्थापित होथन। ये प्रयास हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के है और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हवे। तेकर पाए के आज ग्राम तरीघाट पंचायत स्तर म हमन ह आज शहीद वीर नारायण सिंह जी के आदमकद मूर्ति की स्थापना करत हन, जेमा आज हमर बीच म पूरा समस्त ग्रामवासी सकलाए है, जेला प्रसाद वितरण के पश्चात, सांस्कृतिक कार्यक्रम के पश्चात ये आम सभा में संबोधित हो जाही ये मंच। ओकर बाद यहाँ से सादर विदा लेके सब अपन अपन घर जाही। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। आज हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह के शहादत दिवस ग्राम पंचायत तरीघाट म ओकर मूर्ति स्थापना करके मनावत हन। अब ये बहुत गर्व के बात है। मैं हा अपन दिल से शुक्रिया करना चाहत हौं, जोहार करना चाहत हौं भैया अशोक साहू जी ला, जे हा तरीघाट के सरपंच हरय, अउ जेकर रग रग म हमर पुरखा मन के प्रति सम्मान बसे हे, वही बूता ला आगू बढ़ावत, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बूता ला आगू बढ़ावत ग्राम पंचायत तरीघाट म मूर्ति स्थापना के कार्यक्रम रखे गए हवय। अउ ए बेरा में मैं एके ठन बात बोलना चाहत हौं कि आज छत्तीसगढ़ में आन प्रदेश के पुरखा मन के सम्मान होवत हे, उकर मन के मूर्ति स्थापित होवत हे, चौक चौराहा मन में जगह जगह बड़े बड़े ओकर प्राण प्रतिष्ठा होवत हवय। लेकिन पखरा म भगवान मिलही, जरूरत हे माने के, घर घर वीर नारायण हे, जरूरत हे पहचाने के। देके बलिदानी जान के बचा लिस मानव समाज ला। जागव वीर पुरखा के बेटा, बचा लो महतारी के लाज ला, बचा लो महतारी के लाज ला। छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। आज हमर पुरखा वीर नारायण सिंह जी के शहादत दिवस के बेरा म ग्राम तरीघाट के पंचायत भवन म भव्य मूर्ति के स्थापना होए हे, जेकर कार्यक्रम म हमन सकलाए हन। अउ मैं ह आज यही बोलना चाहत हौं कि कुछ मानसिकता के खराब मनखे अउ कुछ सत्ताधारी मन हमर साथ बहुत छल कपट करे हे, जेकर वजह से आज छत्तीसगढ़ के ये महान बेटा ला पूरा देश दुनिया म पहचान मिलना रिहिसे, सम्मान मिलना रिहिसे, वो नहीं मिल पाए। ये बात ला गुने के जरूरत हे, छत्तीसगढ़िया समाज ला समझे के जरूरत हे। आज दुनिया भर के पुरखा मन ह छत्तीसगढ़ के चौक चौराहा म स्थापित होवत हे, लेकिन हमर वीर शहीद नारायण सिंह जी के कोई जगह दूसरा प्रदेश म नाम नहीं है, सम्मान नहीं है। ये बहुत दुख के बात है। जागो छत्तीसगढ़िया, जागो, अपन पुरखा के सम्मान खातिर जागो। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।